कहले हम तो साचे लागेले झुमझुम के नाचे खुरमा औरी बुनिया लागेले सबका के बाटे लागेले सबका के बाटे आज तबिया ई पूरा उमंग में पूजा करे कजल पायला के संग में कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। पूजा करे कजल पायला के संग में प्रेम से बोले सरस्वती मैया की जय। गावेली बीसल बारूद लिखेले शंभु मुकेश पदीना माई कृपा पहिले बतिया विशेष कहिले बतिया विशेष गावेले बीसल बारूद लिखेले शंभु मुकेश पदीना माई कृपा पहिले बतिया विशेष कहिले बतिया विशेष तू ही तो बारू माई सब करे मन में पूजा करे कजल पायला के संग में कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर।